का उच्चारण भक्त शिवमय, शिव भक्तमय। गणपति और चालिया साहिब के दिन थे। श्रावण का महीना। भक्तजनों की ये मां पिछले 48 वर्षों से भगवान शंकर को मना रही थीं। भक्तों के दुख दर्द देखकर रो पड़ती थीं माताजी, और फिर प्रारंभ हो जाता था चमत्कारों का सिलसिला। आज भक्तों की आंखों से समुद्र बह रहा है और माताजी शांत भाव में लीन, मानो भोलेनाथ से भक्तों को आशीर्वाद देने का कह रही हैं। श्रावण का व्रत, जन्माष्टमी का दिन, मानो माताजी को समाधिस्थ होने का एहसास हो गया था। खुश थीं अपने आराध्य भगवान शंकर से जो मिलना था। पोते पोती, बेटियां, दामाद सब पास ही थे। सब में शिव ही तो थे। दूध दही माखन का पंचामृत बनवाया। भगवान श्री कृष्ण का स्मरण कर उनका अभिषेक किया। परिवार की तरफ देखा, भक्तों के कल्याण की प्रार्थना शिव से की, और अपने बेटे नरेश, बेटी सुनीता की गोद में सिर रखकर परम पूजनीय माताजी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कहते हुए शिवलीन हो गईं। वैसे ही जैसे संत मीराबाई कृष्ण लीन हो गई थी। आत्मा जला सबे बैठा असांजी मां अज भी आई जो सतवादी हुई, शिव जी भक्ति आई हुई। मुझे उन परिवार सां हुई सब नवे में थियो ऐं मां ॾिठुमि त सॼो माता जो ध्यानु शिव में हो। शिव जी भक्ति आई, शिव जी अपार कृपा थी वई जो सुख त मिली वियो, हर प्रकार जो पाण सुपात सुख शांति पंहिंजो जीवन कढी वई परमात्मा जे नाले में। हलो सभिनी थिया, हलो सभिनी थिया, पर हना जो भी टाइम थींदो आहे उहो जन्माष्टमी, कृष्ण भगवान जो ॾींहुं वरी अॼु पगड़ियूं सूमर जो ॾींहुं, जंहिंजी उपासक पाण माता हुई। मां घणो टाइम न वठंदुसि ऐं असांजा हाल बि वेठल आहिनि, टाइम बि थी वियो आहे, पर हिकिड़ो ई जेको मां ठाहियो आहे करम कमाए वही, करम कमाए वही, शिव के मनहरी बुधाया कहानी, माता रुक्मणी हुई ज्ञानी, ज्ञानी ज्ञानी, दादी रुक्मणी हुई ज्ञानी। छोटा नंढपण खाई शिव के मनाई, मां मां करता जो चामो पिताई, शिव के मनाए वही हो, शिव के मनाए वही, सबके पैजो बनाए वही, कहरी बुधाया कहानी, माता रुक्मणी हुई ज्ञानी, ज्ञानी ज्ञानी, दादी रुक्मणी हुई ज्ञानी। सागी सूरत नूर मुरानी, दीपक लाला तेरी निशानी, सागी
जी का पूजा कन्या मैं प्यार शिव के मनाई दिया है शिव जी गोरा पाक कृपा कंदरा सोने माता के परमात्मा शिव मुझे चरण में वासो इंदो भाई मैं तेरा उन्हें माता के भी श्रद्धांजलि लो हरि ओम सभी चौपड़े में सा हरि ओम हरि ओम। माता जी आज भी हैं, मुरादें आज भी पूरी हो रही हैं। भगवान शिव का जय जयकार हो रहा है। योग संन्यस्त कर्माण ज्ञान सच्छिन्न संशयम आत्मवंतम न कर्माणि निबधनन्ति धनंजयम। जो व्यक्ति अपने कर्म फलों का परित्याग बोलो गुरु नानक देव की जय। परम पूज्य सदगुरु माता रुक्मणी देवी जी जो 5 वर्षी महोत्सव माता रुक्मणी पैलेस झूलेलाल मंदिर जे पुठियां मनायो रहियो आहे। असांजा लख शुक्राना गुरु नानक देव जी ने अॼु इन घर पधारिया आहिनि। गॾोगॾु हरि कीर्तन दरबार जी मंडली मां लख शुक्राना कंदुसि भाउ संतोष दास जा असांजे भाउ जा भाउजन जा त अची करे गुरु नानक जन जी मौज मचाईंदा ऐं हिन मचरनि मथां आसीस कंदा। मां भाई महाराज जयचंद शर्मा जन खे अर्ज़ु कंदुसि त अची करे माल्य अर्पण कनि। दादा मेघराजमल साहिब असांजा पिता साहिब ऐं आर्य गुरु जी जा सुपुत्र अॼु माता जी जे 5 वर्षीअ सां गॾोगॾु असांजे माता जे भ्राता आचार्य आर्य श्री गुरु जी जेके ईटीसी चैनल जा फेम हुया उन्हनि हिकिड़ो वर्ल्ड रिकॉर्ड कायम कयो। सदैव माता जे दर ते अची करे हमेशह असांखे आसीसूं ॾींदा हुया। अॼु उन्हनि जो 20 अगस्त अॻिले साल उन्हनि जो थियण जे करे अॼु उन्हनि जी पहिरीं सारा जग तारिया कारज सवारिया सारा जग तारिया सारा जग सवारिया धन्य गुरु नानक सारा जग तारिया धन्य बाबा नानक सारा जग तारिया धन्य गुरु नानक धन्य गुरु नानक धन्य गुरु नानक धन्य बाबा नानक धन्य गुरु नानक धन्य गुरु नानक धन्य गुरु नानक धन्य बाबा नानक। देव की जय। हरि कीर्तन दरबार जी मंडली वाहिगुरु वाहिगुरु नाम श्री वाहिगुरु सजन सजा पातशाह सिरशाह देशा जिस पास बैठिया सोही सबना दावेसा जिस पास बैठिया सोही सबना दावेसा जिसके सिर ऊपर तो स्वामी सो दुख कैसा पावे बोल न जाने माया मद माता मरना चित न आवे जिसके सिर ऊपर
पर तू स्वामी सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे। सतनाम वाहिगुरु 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 जिसके सिर ऊपर तू स्वामी सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे। जिसके सिर ऊपर तू स्वामी सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे। मेरे राम राम तू संता का मेरे राम राम तू संता का तू संता का संत तेरे तू संता का संत तेरे तेरे सेवक को भाव कुछ नहीं। तेरे सेवक को भाव किछ नाही। जब नहीं आवे नेड़े जब नहीं आवे नेड़े जब नहीं आवे नेड़े जब नहीं आवे नेड़े जिसके सिर ऊपर तू स्वामी सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे। जिसके सिर ऊपर तू स्वामी सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे। जो तेरे रंग राते स्वामी जो तेरे रंग राते स्वामी तिनका जन्म मरण दुख नासा तिनका जन्म मरण दुख नासा। तेरी बख्श न मिटे कोई तेरी बख्श न मिटे कोई। सतगुर का दिलासा सतगुर का दिलासा सतगुर का दिलासा सतगुर का दिलासा। जिसके सिर ऊपर तू स्वामी सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे। जिसके सिर ऊपर तू स्वामी सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे। सतनाम वाहिगुरु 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 नाम दे आए सुख सुख
फल पाए ने। आठ पहर आराधे, आठ पहर आराधे, तेरी शरण तेरे मरवा से, तेरी शरण तेरे मरवा से। पंच दुष्ट ने साधे, पंच दुष्ट ने साधे, जिसके सिर ऊपर तू स्वामी, सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता, मरना चीत न आवे। जिसके सिर ऊपर तू स्वामी, सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता, मरना जीत न आवे। ज्ञान ध्यान किछ कर्म न जाना, ज्ञान ध्यान किछ कर्म न जाना। सार न जाना तेरी, सार न जाना तेरी, सार न जाना तेरी, सार न जाना तेरी। सब ते वड्डा सतगुरु नानक, सब ते वड्डा सतगुरु नानक। जिन कल राखी मेरी, जिन कल राखी मेरी, जिन कल राखी मेरी, जिन कल राखी मेरी। जिसके सिर ऊपर तू स्वामी, सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता, मरना चीत न आवे। जिसके सिर ऊपर तू स्वामी, सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता, मरना जीत न आवे। जिसके सिर ऊपर तू स्वामी, सो दुख कैसा पावे। बोल न जाने माया मद माता, मरना चेत न आवे। प्यार सा जप्यूं सतनाम श्री वाहिगुरु। पंचम पातशाह धन गुरु अर्जन देव महाराज साहिब बाणी में लिखता, जिसके सिर ऊपर तू स्वामी, सो दुख कैसा पावे। हे सच्ची पातशाह जे मथा तो महर जो हथ रख, वो कीअं दुख पाईंदो। वो सदा सुखी आहे। नाम जपण वारो कॾहिं भी दुखी नथो थिए। सदा प्रभु जी रज़ा ते राज़ी रहे थो। साहिब लिखंदा, जो तेरी रंग राते स्वामी, तिनका जन्म मरण दुख नासा। जिनके नाम जी रंग में रता पिया आहिनि, उन्हनि जी जन्म मरण जा दुख नास थी वञंदा। तेरी बख्श न मेटे कोई, सतगुर का दिलासा। मालिक जी बख्शीश खे कोई मेटे नथो सघे। सतगुरु सदा साई आहे। साहिब लिखंदा, नाम ध्यान सुख फल पाए, आठ पहर आराधे। तेरी शरण तेरे भरवासे, पंच दुष्ट ले साधे। जिके नाम जपिता सुख रूपी फल पाएंदा। अठई पैर मालिक जी जिको आराधना करे तो, सदा प्रभु जी भरोसे रहे तो। पंज दुष्ट जेके आहिनि, काम क्रोध लोभ मोह अहंकार, उहे नाम जपण वारे जे वस में थी वञंदा। सतगुरु दीन दयाल रहमत जा सागर, सब कुछ जानी जान हार थी करे भी। साहिब बाणी में लिखंदा, ज्ञान ध्यान किछ कर्म न जाना, सार न जाना तेरी। सब ते वडा सतगुरु नानक, जिन कल राखी मेरी। हे प्रभु मां कुछ भी न जाना, मां अनजान आया। न ज्ञान आहे न ध्यान लगाए जाना, नहीं माते जो अंत पाए सघां थो। हे प्रभु तू सब खां वॾो आहे, तू बेअंत आहे। को विरलो आहे जेको तोखे जाने थो।
हे मुंहिंजा सतगुरु तूं संतनि जो आहीं संत ते जा आहिनि तुंहिंजे सेवक खे कोई भाव न आहे सदा प्रभु जे नाम सां प्यार कयो श्वास श्वास जपियूं सतनाम श्री वाहिगुरु ॾिसूं था जेके नाम जी कमाई करे वञनि था उहे सदा अमर आहिनि अॼु माता रुक्मिणी देवी जे असां यादि में वेठा आहियूं 5 वर्सी मल्हाए रहिया आहियूं वर्सीअ जो मतिलब ई आहे व माना विछड़ियल र माना रूह स माना संगत य माना याद विछड़ियल रूह जी संगत में याद वर्सी सदा संगत में मनाई वेंदी आहे आज ॾींहं ताईं कॾहिं न ॾिठो आहे कोई वर्सी होटल में या मैरिज हॉल में मनाए गुरुअ जी हज़ूरी में मनाई वञे थी संगत में मिली करे असां उन्हनि वॾड़नि खे यादि कयूं था जॾहिं वॾनि खे यादि कयूं था वॾनि जी सदा आसीस रहे थी जंहिं ॿारनि जे मथां वॾड़नि जी आसीस आहे उहो जीवन में कॾहिं दुख नथो ॾिसे सदा उन्हनि जे घर में अन्न धन जा भंडारा भरियल रहनि था जेके गुरू सां प्यार कंदा ॾिसूं था जेके नाम सां प्यार कंदा दुनिया नाम जपण वारनि सां प्यार करे थी वॾा वॾा राजाऊं महाराजाऊं भी गुरुअ जे चरणनि में शीश झुकाइनि था छो जो उन्हनि खे पक आहे त असांखे राजाई भी गुरुअ जे सदके मिली आहे गुरुअ जे आसीस सां मिली आहे धन भाग आहिनि परिवार वारा जो हर साल माता के याद करता हर साल संत महापुरुष जी कथा थंदा सबनी जो आशीष वठंदा तेरी साहिब बाणी में लिखता जिसके सिर ऊपर तो स्वामी सो दुख कैसा पावे जिसके सिर ऊपर तो स्वामी सो दुख कैसा पावे बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे जिसके सिर ऊपर तो स्वामी सो दुख कैसा पावे बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे सतनाम वाहिगुरु सतनाम वाहिगुरु सतनाम वाहिगुरु सतनाम वाहिगुरु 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 ज्ञान ध्यान किछ कर्म न जाना ज्ञान ध्यान किछ कर्म न जाना सार न जाना तेरी सार न जाना तेरी सब ते वडा सतगुरु नानक सब ते वडा सतगुरु नानक जिन कल राखी मेरी जिन कल राखी मेरी जिन कल राखी मेरी जिन कल राखी मेरी जिसके सिर ऊपर तू स्वामी सो दुख कैसा पावे बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे जिसके सिर ऊपर तो स्वामी सो दुख कैसा पावे बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे बोल न जाने माया मद माता मरना चीत न आवे जय जयकार जय जयकार जय जयकार करे सब कोई जय जयकार जय जयकार जय जयकार करे सब कोई
हर मन तन वसिया सोई, हर मन तन वसिया सोई, जय जयकार करे सब कोई, जय जयकार करे सब कोई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, हर मन तन वसिया सोई, हर मन तन वसिया सोई, जय जयकार करे सब कोई, जय जयकार करे सब कोई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, गुरपुरे की वडियाई, गुरपुरे की वडियाई, ताकि कीमत कहीं न जाई, ताकि कीमत कहीं न जाई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, हाँ कुर्बान जाई तेरे नामे, हाँ कुर्बान जाई तेरे नामे, जिसनो बख्श ले मेरे प्यारे, जिसनो बख्श ले मेरे प्यारे, सो जस तेरा गावे, सो जस तेरा गावे, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, सतनाम वाहिगुरु, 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 जय जयकार जय जयकार करे सब कोई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, तू भारो स्वामी मेरा, तो मारो संता बरवासा तेरा, संता बरवासा तेरा, नानक प्रभु शरणाई, नानक प्रभु शरणाई, मुख निंदक के छाई, मुख निंदक के छाई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई, हर मन तन वसिया सोई, जय जयकार करे सब कोई, प्यार सा जप्यूं सतनाम श्री वाहिगुरु, धन गुरु अर्जन देव महाराज साहिब लिखंदा हर मन तन वसिया सोई, जय जयकार करे सब को, जंहिंजे मन में तन में हरि नाम वसे थो, उन जी सब कोई जय जयकार करे थो।
नाम जपण वारी जी सदा जय जयकार आहे। गुरपुरी की वडियाई ताकी कीमत कही न जाए। पूरी गुरु जी वडियाई बेशुमार बेअंत है। कोई उन जी कीमत कथन करे नथो सके। हाँ कुर्बान जाई तेरे नावे, जिसनो बख्श लए मेरे प्यारे, सो जस तेरा गावे। साहिब चुनता ही प्रभु माते जी नाम ता कुर्बान वना, जेते तू बख्शीश करे उही नाम सां जुड़े थो। जेते प्रभु जी कृपा थे थी, रहमत थे थी। असां अगर गुरु जी दर ते वेठा आहियूं त इहा गुरु जी रहमत आहे। उन मालिक जी दया आहे जो असां सत्संगत में वेठा आहियूं। तू भारो स्वामी मेरा, संता भरवासा तेरा। नानक प्रभ सरणाई, मुख निंदक के शाई। हे प्रभु तू सब खां वॾो आहे। संतन के तेजो भरोसो आहे, तुंहिंजी ओट आहे। हे प्रभु मां तेजे शरण में आयो आहियां। भली लोक मुंहिंजी निंदा कनि, जेके निंदा कंदा उन्हनि जे मुंहं में धूड़ पवंदी। साव चवंदा निंदा भली किसी की नाही, मन मुख मुगद करन। मुंह काले तिना निंद का नर के घोर पवन। साहिब चवंदा कंहिंजी बि निंदा न कर। ये सारा नथो करे त निंदा बि न कर। सदा प्रभु जी नाम सां जुड़ियो रहो। उथंदे वेहंदे जपींदो रहो सतनाम श्री वाहिगुरु। जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई। जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई। हर मन तन वसिया सोई, हर मन तन वसिया सोई। जय जयकार करे सब कोई। जय जयकार करे सब कोई। जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई। जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई। जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई। जय जयकार जय जयकार, जय जयकार करे सब कोई। वाहिगुरु। श्री गुरु ग्रंथ साहिब की जय। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। माता रुक्मणी देवी की। सतगुरु मुझको दान दे, सतगुरु मुझको दान दे। प्रेम भगत विश्वास, कहे नित सुमत दे। संतन माह निवास, जितने कण के रेत के। प्रभु उतने अवगुण मोह। दया करो गुर बख्श लो, शरण पड़ा तो। दया करो गुर बख्श लो, शरण पड़ा तो। जंहिंखे नानक शाह जी ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे नानक शाह जी ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। सवेरी वरन लख दुश्मन हुजन, सवेरी वरन लख दुश्मन हुजन।
जैके नानक साझी ओट जैके नानक साझी ओट जिन सेवा गुरन जी कई प्यार मां प्यार मां जिन सेवा गुरन जी कई प्यार मां प्यार मां तन जो बेड़ो थियो पार संसार मां तार मां तिन जो बेड़ो थियो पार संसार मां तार मां दिसे वानत तो सदा रंग में रतो दिसेवानत तो सदा रंग में रतो तैखे मेवा मिलंदा मोट सभी वेरी भरन लखे दुश्मन हुजन सवेरी वरन लखे दुश्मन हुजन जैखे नानक साझी ओट तैखे लगंदी न काई चोट जैके नानक साझी ओट तैखे लगंदी न काई चोट जैखे नानक साझी ओट जैके नानक साझी ओट जिन बाणी गुरन जी पढ़ी प्रेम सा प्रेम सा जिन बाणी गुरन जी पढ़ी प्रेम सा प्रेम सा जिन दर्शन गुरन जो कयो नेम सा नेम सा जिन दर्शन गुरन जो कयो नेम सा नेम सा सोन खाईंदो खता सदा माणींदो मजा सोन खाईंदो कथा सदा माणींदो मजा जैखे वाहे गुरुअ जी ओट सभी वेरी वरन लखे दुश्मन हुजन सवेरी वरन लखे दुश्मन हुजन जैखे नानक साझी ओट तैखे लगंदी न काई चोट जैके नानक साझी ओट तैखे लगंदी न काई चोट जैखे नानक साझी ओट जैके नानक साझी ओट जिन नाले गुरन जी माया लुटी आलुटी जिन नाले गुरन जी माया लुटिया परमानंद उन्हनि जी पछाड़ी सुठिया सुठी परमानंद उन्हनि जी पछाड़ी सुठिया सुठी तिन जो बुरो भी भलो सदा साओ थियो सलो तिंजो बुरो भी भलो सदा साओ थियो सलो तैखे पवंदी न काई खोट सभी वेरी वरन लखे दुश्मन हुजन सवेरी वरन लखे दुश्मन हुजन जैखे नानक साझी ओट तैखे लगंदी न काई चोट जैके नानक साझी ओट तैखे लगंदी न काई चोट सभी वेरी वरन लखे दुश्मन हुजन सवेरी वरन लखे दुश्मन हुजन जैखे नानक साझी ओट जैखे नानक साझी ओट जैखे नानक साझी ओट तिन खे ततल हवाऊं लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं दरवेशन जूं जिन ते दुआऊं दरवेशन जो जिन ते दुआऊं वडड़न जूं जिन ते दुआऊं
लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं लगंदियूं न तिन खे दरवेशन जी जिन ते दुआ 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 मालिक जी भी तिन ते मया मालिक जी भी तिन ते मया अघा मन उन्हनि जूं अर्श ते भी आहूं अघा मन उन्हनि जूं अर्श से आऊं दरवेशन जूं जिन ते दुआ दरवेशन जो जिन ते दुआ लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं दुआउनि सां दुनवी दवाऊं न पुॼंदियूं दुआउनि सां दुनवी दवाऊं न पुॼंदियूं हिमालय जबल जूं हवाऊं न पुॼंदियूं हिमालय जबल जूं हवाऊं न पुॼंदियूं नकी पाठ पोथियूं न पुॼंदियूं पूजाऊं नकी पाठ पोथियूं न पुॼंदियूं पूजाऊं दरवेशन जूं जिन ते दुआ दरवेशन जो जिन ते दुआ लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं धणीअ जा लिखियल लेख दरवेश राहिनि धणीअ जा लिखियल लेख दरवेश राहिनि दया जो जंहिं मथां हथड़ो फिराइनि दया जो जंहिं मथां हथड़ो फिराइनि कॾहिं न कंदियूं तिन सां क़िस्मत कजाऊं कॾहिं न कंसां क़िस्मत कजाऊं दरवेशन जूं जिन ते दुआ दरवेशन जो जिन ते दुआ लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं दरवेश राजी त थे राम राजी दरवेश राजी थे राम राजी थियो राम राजी त कंदो शाकाजी थियो राम राजी कंदो शाकाजी पहला जतूं भी गुर आसीसाऊं पहला जतूं भी गुर आसीसाऊं दरवेशन जूं जिन ते दुआ दरवेशन जो जिन ते दुआ लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं दरवेशन जूं जिन ते दुआ दरवेशन जो जिन ते दुआ ओ लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं लगंदियूं न तिन खे ततल हवाऊं देव की जय। भाई असांजे अहिड़ा प्रेमी हरि कीर्तन दरबार वारनि जा जिन जा हमेशह असांखे भजन ॿुधण लाइ मिलनि था पिया। अॼु सौभाग्य
तो माता रुक्मणी देवी द्वार आया ने जोरदार तारियूं उन्हनि भाउरनि जे लाइ लख लख शुक्राना मां अर्ज़ु कंदुसि असांजे पिता दादा मेंगराजमल साहिबनि खे बा आशीष आर्य खे असांजे भा राजनाथ पप्पू गुप्ता खे जेको मुझे भाउरनि खां बि भाउ खां वधीक मूंसां ॾींहं राति गॾु हूंदो आहे ऐं माता जी अहिड़ी आसीस जो सदैव असां सां निभाईंदो आहे न को खून जो रिलेशन आहे न को छा आहे अहिड़े तरीक़े सां जात बि ॿी आहे पर शायदि मां नसीबनि वारो आहियां जो मूंखे अहिड़ो भाउ मिलियो आहे सचपच भागनि वारो आहियां माता जी हर कार्य में डुकण में दौड़ण में ॾींहं राति मूंसां गॾु हूंदो आहे मां चाहींदुसि दादा मेंगराजमल साहिब बा आशीष आर्य ऐं राजनाथ पप्पू गुप्ता जी आयलनि संतनि जो स्वागत कनि साईं लख शुक्राना तव्हीं आया हो भाई जोरदार तालियों भाई साहब वर्ती थींदी आहे त संत महात्माऊं जेके सुठा कर्म करे हलन था पिया उहे असांजे मथां वर्खा कनि असांखे आसीस जो हथ फेरे इन जे करे असीं इहे वर्तियूं उत्सव मनाए रहिया आहियूं मूंसां गॾु मुंहिंजी माता साहिब असांजे टीचर वांगुरु असांजी दादी जिन मूंखे पढ़ायो बि आहे गॾोगॾु दादा अहलानी साहिब असांजे पर्चे विद्यार्थी साहिब जी नुंहुं उहे गॾु आयल आहिनि मां चाहींदुमि अची करे हिन माता जेका हरि कीर्तन दरबार सां गॾु आई आहे उन माता जो स्वागत कनि दादा अहलानी साहिब है दादी संतन जी वर्षा असांजी माता साहब चवंदी ही सेवा जो दर अथव सदैव सेवा कंदा रहो तॾहिं त संत अची करे आसीस कंदा था वञनि पिया तॾहिं त ही असांजा भाउर अची करे असांजे मथां आसीस जो हथ रखनि था असांजे विच में छा त बर्त किन सुठनि सुठनि सेखारियो उन्हनि खे महाराज जयचंद शर्मा साहिब कलाक खां इंतजार था कनि महाराज जयचंद शर्मा साहिब उन्हनि खे अर्ज़ु आहे त अची बाब गांधी महेंद्र सभिनी जो स्वागत आहे अनिल भाई सभिनी जो माता रुक्मणी देवी सामाजिक संस्था जे हिन दर ते स्वागत थो कजे प्रिंसिस साईं कालीराम साहिब कुछ ही क्षणन में असांजे विच में असांजे मथां आसीस जो हथ फेरण लाइ अची रहिया आहिनि जेसि ताईं मां असांजे महाराज जयचंद शर्मा साहिबनि खे अर्ज़ु कंदुसि त को भजन ॿुधाइनि मिठड़ो वरी जीअं साईं अचनि त वसण घोट जी बि जय कनि छो जो हमेशह अमर सभिनीनि दरनि ते मथो टेकण लाइ वेंदी हुई ऐं आसीसूं घुरंदी हुई मास्टर जयचंद शर्मा साहिब
चवंदो आहिनि वॾा आहिनि जिन खे यादि उहे सदा आहिनि आबाद। जेके वॾनि जूं यादूं था मल्हाइनि, वर्सियूं था कनि, शेवाऊं था कनि, त उहे सदाई वधंदा बीजंदा रहंदा। ओ बाबा तुलसीदास चयो आहे रामायण में, जिन माता पिता की सेवा की तिन तीरथ व्रत किया न किया। भाई जे माँ पी जी सेवा कई, कोई कम काने, 4 धाम करे अचे, 4 धाम हर तीर्थ माता जे चरणन में। तो सदाई असंजो दीपू भैया वधंदो विझंदो रहे, संतन जी सेवा परोपकार कंदा रह। जो वडन जी सेवा पहिरी है, जिन माता पिता की सेवा की तिन तीरथ व्रत किया न किया। वरी न प्यारे जा अड़ा कम भाई अलाए घणन ॼणन के रजिस्टर ॾियण, कापियूं ॾियण, माता जे नाले ते सदा वधंदा रहंदा। अचो 40 ॾींहं बि चालू आहिनि। हिकिड़ी लाल साईं जी धमाल कलंदर शहबाज जो कलाम। मस्त मस्त दम, मस्त मस्त दम, मस्त मस्त दम, मस्त दम, मस्त मस्त दम, मरे दरे मरे, मस्त मस्त दम, मस्त दम, मरे दरे दम, मस्त दम, मस्त दम, मस्त दम, झूले झूले ना मस्त कलंदर, मस्त कलंदर, मरे दरे दीवन सरदार, मस्त कलंदर, देवण वालो लाल कलंदर, बसे तो सबज अंदर, झूले झूले लाल मस्त कलंदर, मस्त दम, मस्त दम, मस्त दम, मस्त दम,
झूले झूलेलाल मस्त कलंदर सेवण की सरकार लालन जोत लाल तू आई लाल तू आई बचरन जातू कतो भलाई बचरन जातू कतो भलाई लालन जोतू लाल ताई बचरन जातू कतो भलाई अड़ियन जो आधार मस्त कलंदर अड़ियन जो आधार मस्त दम मस्त दम मस्त सरकार